कतना कवि दिमाग से गीत लिखले बड़े बबुआ के खुश को के जोइबू ना तारा में दोबारा को बोइबू ना कितना सलील भाषा लिखल बा लेकिन सोचब तो बुझाई कि कितना अच्छा गीत बा कहतर काइल बाड़ू बबुआ के खुश को दो जो पश्चाताप के आंसू बिग देश खुशी के आंसू आंख में है बिग देश यही बबुआ है खुश को दो फिर आवेला बुझात हम तारा ठगैता के देखई में प्रसन्न हो जाई लेकिन बिगड़ल मूड बना देले बेचारी सांवली सलोनी तेरी झील सी आंखें दूरे से महकत तारा और दोनों कांखें लंबी लंबी मूछ है गाँव तो ठीक रमा संगरी को दिक्कत नहीं बाकी तनी लड़कपन टाइप का बोली बा थोड़ा सा हो जाए धीरे धीरे उम्र ये पर न होला कैसे एगो बबुआ में बाड़े बोलिए जिला के उनकर घर कहाँ जानता नहीं गणवार गणवार के हमें ओकरा तनी भरागवा पढ़म नु तो 12वां बा तनी भरागा पड़ जाओ अगर संडा बा बस संदेश पुलिस के गांव में हो अगर एमे कहीं अश्लील बा बताओ तू ही बताओ रमाशंकर भाई अपना दल में रहो वो दल के भीतरी बाउंड्री के मत जा न तो सुरेश तिवारी के नचनिया जाके एगो मुना तूफानी ब्यास है औरंगाबाद के लोग भी लगवा करे स्टेन उठा के तोने स्टेन मरुए तो जो करतो कौन के नहीं ठीक किया गोल से भीतर क्यों गई रमाशंकर भाई तहारे को हमारा नाच ठीक लागल इतना बढ़िया नाच तार नाच पर हम प्रसन्न बाकी कूदत नहीं खो ऊपर ले ज्यादा ई ठीक कइले बड़ा पूछा काहे एगो घटना प्रसंग के घटल बा कौन श्री नारायण व्यास रहुवन खुदवन बहुत कोस के आई मंच बनाओ रहुए पटरा के सेटरिंग वाला पटरवा के वजन ढेर बा आ खुदवन हुमच के पटरवा लात सला के छटक गए बांसवा जो रहुए वो कहां छटकू वो हल्ला और हुए हम देखो ही ना एक हाथ कम हो गए बांसवा छोट पर गए हम देखो ही ना कि का भइल हम कि बनारस भर्ती बड़े हॉस्पिटल में सीना रहे हॉस्पिटल में हां दोनों गोड़वा सस्ती में बांधल पर सबका जने कहां ऑपरेशन करे से हमरा पता नहीं है मगर तनिरवा सपने है कि अश्लील शब्द का प्रयोग नहीं करना है नहीं करना है तो नहीं करना है सही एगो फौजी के बाड़े हमारा संजीव जी प्रधान जी हमारा बात पर हुआ गौर करो अगर मुंह से अश्लील निकल जाई तो वो रोक देव के भेंता जी अश्लील बोल रहे देवानंद पुराना का हीरो हमें जाने की एक हरी सनी देओल के संग करे को फिल्म आवता है फिल्म में के नाम बाकी पिटाइबो करब त ना मानो फिल्म बनावे से बहुत बहुत ले लागल भइल भाग ले माला लो कोई हल्ला पिटाइबे कर जोड़े नहीं थे बहुत बहुत नमस्कार देखो मुख पर कहता कि देखे भी आज कह मत रहुआ सब सहायता नहीं अच्छा अपनों से पहन लिया जाता धन्यवाद माला ले ले जाना तो फिर रिजल्ट हो छिलना पर निकली अब बहुत बार है तो भाई हो गल कितना दर्द कान में कहले कि मेहता जी के से कह मत कुर्तवा बाबूजी के पहनले बने हल्लुक लगता था हंसे खाती पब्लिक मजा हो जाला मनोरंजन हेतु कोई चटनी चोखा का वाला बाकी प्रसंग पर ध्यान देबा बाकी एगो संजीव भाई एगो फौजी में रामाशंकर जी तू ध्यान दे 3 साल पर घरे लौट रहले 3 साल पर घरे गइले तो केहू अपना मलकिनी के लगे जाला कहले कि चला तने बतियावल जाऊं चलो हो ना अभी ना है ना 3 साल पर आइल बने 10 बजे रात ना अभी मूड नहीं खे चलो हां ई बात दू बेर कहला सब फौजी में घर मान होला लो फौजी खिसिया जाता भाग हटो यहां से अलग बिछौना करो अलग बिछौना करो अलगा कर दे खिसिया को देख सुनो मैं फौजी हूं इन हाथों ने हथियार छोड़ा है चलाना नहीं भूला है ए मैं कहां अश्लील बा हमरा के एक आदमी बताओ ए मैं अश्लील कहां बा हमरा के तनी बता सकता नहीं सब है के ना बताए ऐसे कि है प्लेन हैगा कहती कि इन हाथों ने हथियार चलाना छोड़ा है चलाना नहीं भूला कि वो हंसी इन हाथों ने हथियार छोड़ा है चलाना नहीं भूला है बहुत स्पीड 5-5 राउंड चलाता हूं जाओ अपना हाथ जगन्नाथ बहुत तरीका भाला घर क्वालिटी